नारसिंहो श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वस्तानर्भूतादिर्निरव्ययः सम्भवो पावनो भक्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्या पुष्कराक्षो महाश्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभ अमर प्रभुः विश्वकर्मा मनस्वस्थ सविष्टस्थल्यो ध्रुवः अग्राय शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रदर्शनः प्रबोधश्रितगुद्धामा पवित्रं मङ्गलं वरम् ईशान प्राणद प्राण देश श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी वेदावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्षकृतज्ञकृतिरत्नवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेखा प्रजापवः अहः संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धा सिद्धिः सर्वादिरच्युतः तुषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः वसु वसुमना सत्य समात्मा सन्नितः समः अमोघ पुण्डरीकाक्षो ऋषकर्मा ऋषाकृतिः रुद्रो परशुरामब्रर्विश्वयोनिश्चतुस्रवाः अमृत शाश्वतस्थाणुर्वरारोगो महातपाः सर्वर सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कलिः लोकाध्यक्षस्वराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्योः चतुर्दंश चतुर्भुजः राजिष्ठर्भोजनं मूर्ता सहिष्णुर्जगदाधिजः अनगो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसः उपेन्द्रो वामन भ्रांशोरमोघश्च चिरुर्जिरः अतीन्द्र